बा जाने दी उठाबे के लाने, घर में चून ऊन है नहीं है। अब नहीं जाने पतो कहाँ कड़ गओ। राम दी करिया से मैं तो परेशान ही हूँ, बोदा से। कहाँ गओ, कहाँ नहीं कड़ गओ। अबे तो आज घरे में देखत ही। कहाँ गओ, कहाँ नहीं गओ, तो मूड़े खराब रहत मोरो तो ये आदमी से। कहाँ पे बर गए थे? काय का करने? काय का करने? घर में चून नहीं है, रोटी का पेड़ने? पैसा दे सो उठा ले आऊँ चून। पैसा दे सो, मैं तो जब से यही यहाँ तके हैं कि कबे आउत जो। बिना पैसा को कैसे उठा ले? तो बाप है देतो ते पैसा। बाप लो ना जाइयो, का तुम नहीं धरे एक आऊ नहीं? मोला कौन है, तई तो चेटी में धर ले पूरे पेड़ ले। चेटी में आप का गले में पेड़ ले जो तो कत नहीं है कि तो बचे जब तो है लो। पैसा दे नंता मैं नहीं जाता। जा ना मोचला ले जो है वो जा उठा के ले आ। हाओ, मैं पानी बनाओ, मैं ले आऊँ। हाँ, तो तना जल्दी आइए, तो रोटी वोटी कछु नहीं है, भूखी ना मरो मैं। कब हम लो तो उन्ना लो तो ले नहीं दे। उन्ना लो तो ले दे, मैं चला, मैं लउआ ले आऊँ। हाओ, पैसा पूरे पेड़ ले। पेड़ ले, पेड़ दे। हेलो दोस्तों, तो क्या आप लूडो खेलना पसंद करते हैं? क्या आप अपने लूडो गेमिंग स्किल से जीतना चाहते हैं RS 10 करोड़ तक डेली? आज मैंने प्लेयर सपोर्ट ऐप के बारे में बताता हूँ, जहाँ आप अपने बचपन में खेले हुए गेम्स खेलकर जीत सकते हो कैश में। तो अब नीचे दिए गए हुए लिंक से डाउनलोड करो प्लेयर सपोर्ट और मुझे चैलेंज करो। अब मैं बताता हूँ कैसे लूडो खेल आप जीत सकते हो। मेरा डाउनलोड लिंक पर क्लिक करें, डाउनलोड करके ज्वाइन करो लूडो गेम। अब आप अपने दोस्तों को चैलेंज करके कुछ यूज करो हमारे लाइव चैट एक्सपीरियंस। आप उन्हें अपने private ludo game challenge invite भी कर सकते हैं। अब आप पूछेंगे प्लेयर सपोर्ट क्या? क्योंकि प्लेयर सपोर्ट आप 100% sanctioned and made in India। आप 7 मिलियन यूजर्स इस ऐप पर रोजाना खेलते हैं और बस लूडो ही नहीं, यहाँ games like Banks and Ludo Ace House, Comedy, Sheep Funds, Crime Fantasy Sport भी हैं। अब एक और संघर्ष, यूज करो मेरा इनवाइट कोड RS 200 का सैंक्शन बोनस। सो डाउनलोड करो player support. App link description में है। हम पानी आप बनावे जाए। सो चलो जाए ते कहाँ खड़ो मूसर सो। आओ। लगी रह जब देखो जब कहते नहीं उठा सकते पिसाई। ज्यादा मुँह ना चलाएगी, नहीं तो मुँह में यही हंदा मेरे सो, मुँह में चबका टेढ़ा होगा। बाप में दम है। बाप में दम, बाप लो ना चाहिए, बाप ले लो चबका टेढ़ा कह दे, ये सो कह दे। जब देखो जब लगी रहत। जब देखो जब लगी रहत। अब इतना इतना घूमत रही, डोलत रही। जा रहे। जा रहे। जैसे ये कुत्ता नहीं पूछ रहा हला के दोरे में आग भेजा। ते ज्यादा नाटक ना दिखा। नाटक तुम ना दिखाओ मोय लो। हमन डंकनी सी धार है मूड़ में कस्सी सो भाई माच माजे। डर नहीं परे तुम्हारे, ठीक है ना, तुम्हारे बाप के परे डर, निकल जाए जैसे घर से। बाप लो ना, ये जना तो मोटोड़ा हम बिल्कुल धाया दे। मोटोड़ा रो समझो डंडा को तो मुंह में घुसेड़ दे, हाँ। हाँ। निकल जाए जैसे बिल्कुल फटाफट। खच्चे ते कितना चून खाई, पेड़ लग जे। एक पेड़ में तो नहीं देने, देख लगी तो ऐसे ढूंकत रहने कुत्ता भाई। और तो ढूंकत रहे। हाँ, ढूंकता ही ना नहीं। तो बाप के लाने ले आओ उठावे, जाओ। हाँ, ये ले आ रहो, जा। बाप के लाने ले आ रहो, हमारे लाने तो ले आ रहो। हाँ। हाँ। चुप रह जे ते। चुप तम भी मुंह ना चलाइयो हमारे लो। ये तो बकवास ना करो करे, निकल जाते ऐसे बिल्कुल। कि देख मुंह चलाओ, कि देख नहीं चलाता। जा कहीं पापा। हाँ। पानी बढ़ावे जाए। आओ चले जाओ, बढ़ाया। और मई से वो आटा की बोई नहीं धई बा। आओ, आओ, बाबा उठा उठाइयो। आओ, जाओ आए तो। आओ। और रोटी मोटी खा लो तुम। हाँ, ले आए, बस जाइए। चलो, रोटी तो खानी है, भूख तो खुल लगा पई है, सफा खुला है, खा लेवे। रोटी लिया। आओ, धरो ए चून सो बना दे, सो खा लो सब जने। चून नहीं है? हाँ, चून तो धरो, बिल्कुल भरो टंकन में। अरे तो तुम्हें काल बता देती, काल उठा लिया तो जो नाच का। बता दो, हाँ तो तुम्हारे लाड़ ले पूछ से, उके समझ में आवे जब तो। चलो ठीक है, देख रहे हैं हम दो। आज यहाँ से तुम का करे लेत हो? दो बातें सुना दे, सो शांत ही तो बैठे रहत हो। अरे ना तुम का माना बेका मा, दो ही एक से हो। अब तो तुम आज ऐसो अब का करने का ऊपर? अब तो रान दो, लड़का की पिचकारी तो ले आओ। हो जे। बापई की को आऊ, साँड़ को। रे होई होई हाई। वो चलाऊ तो आ जाते थे, रोटी दे दो, फुलका दे नहीं, पेड़ लो सबरी, लियो। छेड़ो न बीच डगरिया, अबे मोरी बारी है उमरिया। ओ छेला, कुल दिन से ससी घली नहीं है, घल लें। ओ पप्पू भैया राम राम पहुँचे। राम राम, राम राम। आओ, बिराज लो, बिराज लो। अरे, आप बिराज ने नहीं, इतना पानी भरा है, पानी और चून उठावे जाने, आप पैसा ले। अच्छा, तो कछु दिक्कत नहीं, तनक तो बैठ लो, रामदी आओ। अरे यार, ते बिलात दिन में मिलो है, का बैठ लो? अब बैठो तो रामदी यार, तुम दिखात हो नहीं यार, तुम महीनन तो दिखात नहीं यार, जब से तुम्हारा ब्याह हो गया, तुम हमें तो भूल ही गए यार। अरे यार, बा लुगाई काली डंकनी सी मिली बिल्कुल। डंकनी सी। इतनी बेकार है, कोनो काम नहीं करत, मोय इतनी जिद चढ़त। मैंने तो एक दिन देखी थी ये रामदी ले कुआ पे पानी भरत, इसमें कत के एकदम टनाटन माल लगात थे बिल्कुल रामदी। माल से का होत? डंकनी है, अबे तैने ऊके गुण नहीं देखे, गुण। अच्छा, गुण नहीं देखे। पानी भराबे जाने आप। नहीं, अबे बैठ तो ना, कम खा जा। हम जो सोचा रामदी, बहुत दिना से रामदी जीभ लऊं लऊं कहत, मैं तोय का बता देबा। लऊं लऊं कहे? पी तो मैंने नहीं आई बिलात दिना से। तो अबे हो जान दे, अबे पैसा नहीं है हमारे लगा, हमारे बस 2 दिन में मिले भाई, एक जान लो रामदी उधार है पैसा, वो 2 दिना की कत रामदी। फिर तो मैं घला अबे की जुगाड़ तो कर लेते अब हैं। जो देखिए, एक ठज्जा नोट है, अब डंकनी बेकार है, चून उठा ले आऊं दे यार। हाँ, हाँ, रामदी जो एक बार मैं कहत के आधी आधी में रामदी मजा आ जाने से परियन घाई उड़ने अपन आसमान में, फिर उठ जे चून। अब सास के तो नाई तो नाई कही जा, सो तो है। हाँ, तो कछु दिक्कत नहीं है, रुक जाओ 1 मिनट। जा कहीं ते लेके आ जा सो। हम लेके का है, इतई बैठो, एक ले कहाँ पहुँचा दे। अरे ते आ लेके, वो नहीं कम पैसा है। चल तो ठीक है, ठीक है। हम उते मिले, उते वो कौन हो देखो। किते कौन हो? अच्छा, वो तो खेत लगा जाना। आओ, आओ। आओ, सो मिले, मिले, मिले। आओ। हम आओ तो हैं। आओ, ले आ तो। आहा, रॉयल। अब एक काम करते, एक में का होने, वो आधी पी लेने, आधी मोय पी लेने। एक काम करते, के वो यहाँ घलाउत, फिर कम से कम तैं चढ़े आओ, फिर ले आ पैसा, फिर कम से कम एक एक तो हुई है रामदी ले, एक एक तो हुई है। बस को हमें लो नहीं आओ, का कर रहो। अरे जे नहीं आ गए, मोय तो समझ में जो नहीं आउत है कि कुल दिना से देख घली नहीं आओ, एक में का होने जानते नहीं, एक मंगवा के, एक मंगवा ला। पहले जो पियन तो दे। अब पी ले भैया, हमें जो सोचा था कि जो लगा ले पहले, फिर बताऊँ हम तो। और सी पी जाते शशि को। इतने दिना कालो बच्चो रहो, इतने दिना तो कौन ही पीते ना भाई। अब उत्ते में का होने में जो सोचा तो के एक मंगवा दे तो हमारे लाने यार, तो लगा तो ही घर भाई तो खूबसूरत है। ले तो, इत्तो तो पीब है, देखत। उत्ते में का मुँह भिड़ावे के लाने, तैने कही के इत्तो सो पी। पी तो पी। तनक और पी ले भैया, तनक और कम पिए ले, हम का करे। हमारे तो पैसा लगे सो हमें तो पीने ही है। हाँ, वो लगे हुई हैं, वो तो मैं जानत हूँ। वहाँ फेंक दे, को देख ले। आओ, फेंक दे सो। अब मैं जो सोचत के तैं इतनी सी घला दी से इतने में का होगा? तो वो है बना कर जो जुगाड़ है। अबे बना दे, हमारे 2 दिना में मिल जाने, एक जन लगा डई है, सूजा का तो कहते हैं, 2 दिना की कम खा, 2000 मिल ले उसे। फिर अपनी दम से हुई है पार्टी, मोएगा भी लिया हम संग। पैसा कहाँ से लिया? डंकनी सी अपने बैग में रखे हैं पैसा। बैग में रखे हैं, शशि के तो लगा नहीं है बिल्कुल। हमारे लो बा डंकनी इतनी बेकार है, नांगन, कुलच्छन, इतनी बेकार, 1 रुपया नहीं देत बिल्कुल, तिरई तिरई रुपया दे कहत। यहाँ चार ऐसी लो लगबे, लेकिन रामदी मोय तो लागत हीरा ऐसी, रामदी खूबसूरत है ना बहुत ज्यादा। जा कही। हाँ। बना तो जुगाड़ बनाए, ते में कामू ता होने इतनी सी, तने मौसो बसा दो किलो बस। अब आ, जो बता, आ तो ते आटा उठावे। आटा उठावे, ते कौन तो ही एक दिन रोटी ना बने सकते, और मंगा लिए को से, का दिक्कत है? अरे यार, हमारो खुद नहीं यार मन भओ। आओ तो बना लिया, व्यवस्था बना लिया जा। जा के रे। बहाने, कौन बहाने से जाओ जाए? कह दिए, कछु लोग कह दिए कि हमारी चड्डी रह गई थी, जो साल का यहाँ लगा है। चड्डी पे है कि अभी तक नहीं पे? चड्डी तो पे, जा कह दे। हाँ। कि हाओ, बदल भी तो चाहने हो। आओ तो फिर लिया तो जा। हाँ, अबे डोज नहीं भओ ना। हमारो भौआ गाँव का, तुमने कहाँ साद रहो, अबे क्या कौन घली है? हाँ, साद नहीं रहो तो फिर जा, तो फिर जा। जा गई तो हम और होते हमारी कस्सी तक है, जे। हाँ, बात हम तके हैं। आओ। जा दे, जा। आओ। जा। जो चार्ज है, सो लो, हो लेकिन घर वाली तो बहुत क्यूट है, राम लिए। मैं तो जा नहीं पाऊती के घर। का बतावे? 50 की हो जाए का जा। चलो जब लो आओ थे। कह रहे हैं सास के हमारे यहाँ कहाँ था तो। राम राम पहुँचे दाऊ। अरे राम राम, राम राम। जा कही। हाँ। के रामधई, अब ते पैसा नहीं है मोए लगा। जा तो ही लेने, 250 की आओ, देखो एक क्वार्टर है, दे दो रामधई। ये क्वार्टर में दे दे। एक में दे दो। हाँ, एक में तो दे दे। धर लो बहू की आँख, हमें कहा कर देना हम क्या बात ना तो क्यों, हम वो कहाँ, फिर वो कहाँ चाह? घर तो जाओ। कौन सा सफेद को के लाल को? सफेद को। हाँ, दे। दे दो, चार जान लो, दे दो। आहा हा हा हा। अब रामधई ला सही है। हाओ, हाओ। ठीक है तो, हैं? हाओ। चलो, अब जब लो वो लाए आओ, जब लो तक जा तो ई सब संतुष्टि तो कई लेन दो सास को बोक बोका के। अब कम से कम जब लो और जब लो तसल्ली तो हो गई इसे। सास देसी लगे, देसी जान पड़ रही। अब नहीं आ। दिल के अरमां आंसुओं में बह गए। कब लो हम शशि के हैं। कस्सी की पूछन लगे सो कह दें कि सास के कहाँ छोड़ गओ थे, तो मैं तो मुँह तो बेगो, जब लो कोनो मुतासी ले गओ बा कस्सी। होगा पता। चड्डी दे हमारी सपावे जाने। ले, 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 मैं पेरे दो। अरे मैं खेत लगा तो पानी डाया, पानी। वो तो मुँह दिखा रहा, कहते कैसा पानी है डारे आओ। चड्डी उठा देते हैं हमारी, देख। माँ चलो जा घर में डरी हुई उठा ला। और ते जो बता पहले। हाँ। कि मैंने तो कहाँ पहुँचाई थी? पिसाई उठावे, पिसाई। सो काहे वापस आई? अब चड्डी खेत पैसे भाग या पिसाई उठा ले, अब चड्डी उठाते हैं। चड्डी अड्डी भीतर धरी हो, जा पिसाई ले आवा, जा जल्दी। नांगन ते कहाँ घर में रह? ज्यादा ना करो, ठीक है ना? नहीं तो अपना खुदा दे भाई मुड़िया भर। मोई उठाओ नहीं, हम मोई हम। काई? तोरे कौन हाथ नहीं है कि टूटा भाई जी? बस एड़ा सी। नांगन डंकनी काली, तो बताओ मैं। ते बड़ो सा जो है, खा बे हाँ तो छबला बे खा जा। पेड़ में ते पेड़ ले। कैसे ये निंगराओ? देख तो। चड्डी, चड्डी अच्छा है। मैं बताऊँ थी नांगन, हाँ? इनको बैग, जब काली डंकनी जब नांगन, देख तो कितना लेके इनके बाप ने, तो इनके बाप ने। अब देखो तो मैं। नांगन, तैने हमारी चड्डी नोय उठा दई। मिल गई सो? मिल गई हमारी चड्डी, मिल गई, तो बाद में पता चले का मिल गओ। मैं कहा जाता मेरे से कट जा बिल्कुल। जा। पैसा उठा के आई नहीं देती, आने देगी नहीं तो खुदल ले। आज से तो रोटी खावे तो बाप ले आ। बाप लोग तुम बहुत जान लागो, रुक जा रहे थे, कितने का? ठरी, ठरी सी बांध देना, वो रुक जाते हैं, आते थे। पैसा ही नहीं आई ना, अब तो बताओ तुम्हें तो। ठीक है, फिर लगो कतना को मैं। हाँ, सास को बेलो नहीं आए, 1 घंटा हो गो, जागो का बाप पिए ही नहीं, तुरंत तो बेलो बेरा ही फालतू को। सास को जो खोज चलो आओ। बैठो भैया, बैठो, का कछु बनाई जुगाड़ के नहीं बनाई यार, उत्ती सी पिवा दई तेने, सोचते जे समझ लेत के हो, बस यहाँ हो गई। तो हमें देखत तो मैं देखा दूँ, तो ही तो मैं जाना था अच्छी तरह से। जा गई। जा गई। एक आध दिन वहाँ हम तो होते। अरे वो तेना आज में नांगन है। जाके हमारी कस्सी कहाँ गई? तो ये लगा था कि नांगन है कोई, हाँ, कैसी है भाई? कस्सी। कस्सी? कस्सी कहाँ गई हमारी? कहाँ गई? मोका पतो कहाँ गई? कितना ही तो था गए थे। इतना कबे धागो सास के तो भूल जात, पी ले सुतन जोई तो देख भूला ही जात। मो बस यही पे, यही संग मैं तोए संग नहीं पियत कब हम। किते ही धर गए थे? तो पता हुइए, मैं कोई आया, घर से ले आओ ना हुइए, मोए ये क्या हो गया जो कस्सी अस्सी। कछु तो पैसा नहीं, ऐसा नहीं बना जुगाड़, मंगवाई कर दो। वही के लाने तो गए थे यार। हाँ, उसमें मिली है। आहा। ओ ले आओ, लाती। हम आए तो ठीक है। जल्दी अब किना दो ले आइए, दो। आओ। जैसे तुम कहो। कुलाती आइए वो। ये मोए को ना तो पन्ने है। सच को इतना टाइम लगा दो तने। टाइम तो टाइम अब दिखा जो ससुर काय पछाए हो पेड़ दो कोनो। अरे जे ससुर के मान तो वो चढ़े आई का वो बा? अरे वो भाई चढ़े आई। लेते हैं जो बड़ा सा पी ले भैया, मैं का कह दे तो ये तो पैसा लगे सुबह में क्या है, ठीक है? जब बाई ले आओ, पहल के ले आओ तुम। हाँ, उसमें बड़ी बाई है या। सास के जो जब लो हमने तुम्हारे खपरा ना बिकवा रहा है, तो हमारा नाव का को। पियो बिट्टू, पियो। बिट्टू, पियो, चला तुम। कर, इतनी सी पीबी अबे तो बे। अरे यार, टेंशन नहीं है, जितने पीने उतने पियो। बोलन लगो, बोलन लगो। ए हाँ, ऐसे तो मैंने रहते हैं, ये दस्त का बात कर रहा हूँ। मैं जो सोचा है कि तोय लाने कमी ना होवे, तोय लाने कमी ना होवे। आज तो हमारी घर लें। घर लें? इतनी घर लें। इतनी? आज काली डंकनी वो नागन वो लुगाई हो। हाँ। बता सास की हाँ। तुम टेंशन ना लो, वो तुम हमारे ऊपर छोड़ दो। कुतिया की भांति। का कह रहा था? अरे मतलब ये सो हम कह रहे तुम हमसे कवाओ, मतलब हमारे ऊपर उड़छाओ, हाँ, हम भी देखत के किते डंकनी है, हम सदा आए हाँ। का कह रहा हो? इतना को पिए फिर बताया हम। तेरी इतनी सी पी? उत्ती सी? अरे तो पी तो हम पे बाद में पिए, इतना को पी तो। अच्छा। जब से तुमको देखा यारा। विस्की? धड़कन, ये विस्की इसकी को चर्चा कर, मैं तो कहता घर भाई की चर्चा अभी तो ही। आज विस्की, आज घर भाई घर से। अच्छा, लगाओ तुम तो। कछु लगाओ। नहीं, कछु नहीं। तो जो अब हमारी बात सुन पहले। अरे मैं तो ठीक ही ठाक है। टाइम बहुत टाइम लगा उतरे। टाइम कायदे से सो जो कोनो पछा ऐसे माँ ऐसो है बस को। चढ़ आई का तो चढ़ आई। चढ़ का एक काम का हमारी बात सुन। अब आज तो हम एक हकीकत बात बतावें जो बता पहले। हाँ। हमारी मिल रहे कौन सा रुपया वुपया। हमने तो चूतिया बनाओ तो 2000 रुपया मिल रहे हमारे। तैं एक हमें तैं देने आए हैं एक के 5000 रुपया, तैं बना दे आज जुगाड़ कौन ना कौन। हम तो जिंदगी से जाना, जिंदगी से। कि अच्छा, तोय रुपया आज लानी को से लेकर हम तो पियत हैं, जियत हैं। हाँ, हाँ। तो की के रुपया देने? ए की के हाँ, तन कौन तो पता नहीं। कौन तो पता नहीं है कि की के देने। मोते वो नहीं है, वो का ना जो भूरा है ना, वो यहाँ का है। वो के देने 5000 रुपया बना दिया जुगाड़। तो लगा तो घर भाई है, हम वो लगा कौन का चूहे है कि मैं तेरा के उसे मंगा ले तो। राम दी तो ये आज तो 1 लाख भी देना हुई है, तो दे दे। हाँ, हाँ, तो फिर बना दो जुगाड़, तो क्या बात कर रहा तुम? कबे दे? कबे दे? अब दे दे आते हो, समझत नहीं है बात के लाए। अब तो रुपया हसो, हमारे रुपया, मतलब ऐसो अगर तो जल्दी से जल्दी चुका दे हम, ठीक है? देख, हमारा घर पता न लगे। नहीं लगे, को न लगे पता है। वो देख, हम तो ही हमारा दोस्त, घर पता न लगे। अरे तो हम भी तो दोस्त ही यार, ना समझ बात की लाने। तें दे तो बिट्टू, फिर तो तें जाने के तू आत्मा जाने। देख, हमारा घर का ना पता न लग पा। नहीं लगे यार। और जा, ना जा, जा है। अच्छा, अच्छा, जा भी है। हाँ, और जा, हम तो ही से उठवा लें। हम ही से उठवा ली, तो टेंशन का ले। एक और हुई है भाला, एक ही भाई ले आओ। अरे यार, फंस गया, फंस। अच्छा, फंस गया तो वो भी है। आऊं दे तो फिर ले आता, इतना का तो समझत नहीं है। ले। तो समझत नहीं है बात की लाने राम दिए। वो तो ही चाहतो क्वार्टर तो फिर वो मंगवा दे। अब ते मंगवा ले आ एक ठज्जे। हम, अबे सोहे देख तू बता कि तो हो गई अब वो भाई। तो वो कहूँ मंगवा ले। वो कहूँ मंगवा ले तो चलो तो राम राम पहुँचे, ठीक है? राम राम, राम राम। राम राम पहुँचे। राम राम। जा कही। हाँ। चल तो छोड़ बे, तो ही चल लें घर तक। हाँ, हाँ, वो नांगन। नहीं तो ना हम देख लें कैसी नांगन है, तो हम समझा आएं कि देखो भाभी जी ऐसो कछुरी करने आओ। जो मतलब दोस्त पापा, पापा होइए तो एमन लौट आइए, अंधियाला छोड़े। हाँ, अंधियाला तुम जितने लोग कहो, तुम कहो तो हम पलंग ला छोड़े यहाँ तुम्हारे घर, भाई, भाई, हो गया घर। और वो ऐसी हो गई, मुँह ऐसी से लगा नहीं। तो हो गए, हो गए। ओ, गे पे मोह नहीं हतो, बरामदी पता, मोह नहीं हतो। ए, यार, ए, सोच छोड़ बेचारा। यार, बहुत ज्यादा कर लो। ओहो, हो जाने कम से कम 50-60 हजार को तो हुई है, हुई है। ते का कर रहा है? चलो, भूख लगे। अबे लो, नीचे ही है, हमें का तू पाया गो। का कहता है? भाभी तो हुई है घर। अरे वो डंकनी से हमें का लेना देना। नाराज तो ना हुई है। अरे हमारे ऊपर छोड़ दे। Oh no! अरे सुनील, का रे सुनील? इतनी खूबसूरत, इतनी खूबसूरत। का रे सुनील, कहाँ गई रे हमारी डंकनी? फूट गए का गटा? ना? हैं, गटा फूट गए का? का रे? का कर रहा है? राम राम पहुँचे को है। अच्छा, जागी भाभी जी, भाभी जी, तने जो ये मिल यह थे, उधर डर यह थे, तो हम छोड़ भी आए थे। डरो न रान देते। अब डरो तो रान देते, देखो। का है ते क्या रो? भाभी रान दी। ओ, कछु नहीं। मोह तो राम दी तुम अकेलापन कौन देखो, आज तुम ये लगत राम धइले। अच्छा। इन्हें छोड़ भी आए सो, हमने की तुम अकेली बैठी हुई हो राम धई, सो हमने की छोड़े आवे, और तुम्हें देख ले, देखो तो राम धई, इतनी खूबसूरत हो राम धइले, हमें कौन पतो है तो। अबे लो तुमने मुँह नहीं देखो तो। अबे तुम एक दिना भर देखो तो आओ तो जब तुम पानी भर थी कुआ पे। अच्छा। जब भर देखो तो राम धई अबे तक कौन देखो हुआ है। कौन है? अच्छा। कौन है? वो डंकने से कौन है ते कह रहा, कौन कह रहा? ज्यादा ना कर, डंकना नहीं जब मैं पटक के भाई दा, चांटा ही चांटा दो ठैया मिला के गाल पे। ते ज्यादा नाटक ना कहेंगे हम तो ये में पिसाई हम खवा रहे तो पीस पीस के आटा। चल तो चल, पीस चितरिया से। खवा रहे, ले आ। ले आते अपने बाप के तैसे ले आ। ये नहीं मची, इनकी तो ये नहीं मची। मुँह ऐसो लागत राम दी मौका में चौका मार देवे। मुला की लुगाई को नहीं लगा खटा सकत राम दी ले। बाप के तैसे काहे ले आते, कहाँ ले आते मोय तैसे? ता ठटरी, कहाँ ले आओ तो? बता। ते ज्यादा शांत रह नंता। का नंता? देख ले, देख का नंता? शांत, शांत ना बोलो करके, ठीक है ना? नहीं तो हमने देखो ना खचोर खचोर के मारो, मन तो करे दे सो खचोरो, कितने ही जाने। दाऊ। हाँ। तुम समझावे आते, समझाओ। अच्छा, मैं समझावे आओ तो। अच्छा, हो, आ तो हते। है के नहीं जा डंकनी? राम दी, बहुत अच्छा। तुम्हें का समझाऊँ राम दी, तुम तो बहुत ज्यादा खूबसूरत। तुम्हें का समझाऊँ, नहीं तुम ही तो समझा दो हमें। सही बताओ। ओ कौन नंतर राम दी। करो, ओ डंकना, चल, चल ना, हाँ। ते ज्यादा देख, बेइज्जती खराब ना करना। हाँ, ते ज्यादा ना कर। नागन। नागन में नाम नहीं बताऊँ तो यार। मारा मार लो। दाऊ। यार, ये बिल्कुल ये है। दाऊ समझाई डंकनी है, दाऊ। दाऊ कहाँ करे ले दाऊ? दाऊ कहाँ का दाऊ? पी दे, कितने का पी करते हैं? लगा तो राम जी। जा कहीं। इधर। कितने का पिए, कितने का नहीं पिए? शर्म नहीं आ रही बिल्कुल। ते अबे ज्यादा ना कर, तो उठ के अपने मारे। का? उठेगी तो सोद नहीं है, ठटरी वहाँ जा। हम तो देख, देख, देख। देख लो। देख, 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 देख। बिल्कुल। जा कही, हमारी बात तो सुनो तनक। हाँ, सुनाओ। राम जी, कैसो है तुम्हारो आदमी? देखो तो मोय लागत है तुम ई के संग खुश नहीं है, नहीं? अब देख लो तुम, दशा तो देख रहे। हम तो सोचत थे कि वो को के खुश हो, वो को के संग खुश रहो, तो बताओ कैसो। अच्छा। दाऊ? अबे हल्ला ना करो। का दाऊ? बोल, बोल, हमसे बोल ना। नागन हम तो देख रहे, नागन। ज्यादा ना करने तो मैं चपटो कर दऊं तुम मुँह। थूथरा तुमाओ, चपटो कर दऊं हमने कुचर के। नागन ते अपने जा, जा अपने बाप के ते। बाप के ते? जब बाप लो जे मार रहो। जब नागन ते मार रही आज देखा तो। चोखरवा, ओ चोखरवा ऊपर चोखरवा। तुम्हें का पता इतने भिनकन लगे तुम के चोखरवा लो नहीं चीन रहे के आदमी के कुआ के जानवर डरो सड़ू। देखा था तुम्हें। तुम्हें बुरा तो नहीं लगा तो रामधई? हाँ, बिल्कुल नहीं। तो बहुत सही है रामधई ले। काहे, चलो गाओ का? क्यों नहीं सो डरो? ओए ठटरी। Oh no! काहे, अब सुनानी पड़ रही का? मर गाओ का? चुप रह। ने पर गाओ? ठटरी, उठ जा, नकटा, बिल्कुल शर्म नहीं है। रामधई, ई शकल पे गुस्सा तो मैं पहले ही आती। ई ठटरी सी शकल पे कौन मो ब्याह करने आ तो? अकेला बाप ने मोरे संग जैसो करो ना, सो मैं आ जाना। काय ओए, नकटा। ये ठटरी बहन है। इधर तो थोड़ा उबर जाए तई। मर गओ, मर जा ली। अरे मोरी मैया। अबे लो जो उठो नहीं है, डरो राम जी। वो तो नहीं उठाना ठटरी के बनने। डरो यार। ठटरी, मरो लो नहीं, रात भर ठंडी में से दौड़ो। नांगन उपाइये झाड़ रही। अरे ते मरो नहीं है, रात भर तो जाड़े में डौरा मरो नहीं है। हैं? मैं तो चार ठैया पल्ली ओढ़े रही, तो ऐसी ऐसी करत रही, तो ते मरो लो नहीं है। ते मोसे बोल ना। सान ना है, बोलत नहीं हो। पिसाई कबे आया ने? पैसा दे, पैसा। का गई, का गई, का गई? पैसा कबे देते हैं? काल 100 को और की हाँ दो तो मैंने। कई कबे दो? कई कबे दो, जब तक कुआ पे जा रहा हो तो पानी बढ़ाए के लाने। मोय नइयां पता होता तो दूसरा दे आई हो तो उठावे जाए। हमने बारह ही बारह मारे मुंह में, वो मूड में से सब ध्यान आ गया, सब उगल ला मुंह से। पैसा हम नहीं देते तो दूसरा ले आ पैसा। दूसरा ले आ पैसा। तो जाए हम उठावे। ना माने थे। उते का कौन अपने बाप पे बैठे के दे दे। 1500 को। मोय कबे दा तू ते? भगवान, ये आदमी से मैं तो पछताई हो गई। इसने कौन नहीं जा, हमारा साल रहा है। जे डंकनी सी, पैसा ऐसा देते थे नहीं है, नांगन। कुलच्छन। ओ ठटरी, इमे को सामान कौन चीज है बसते? ने दे तो दे पैसा, अब का कर? नहीं सुना पड़ रही का? नकटा। नाने पड़िया। ठटरी। हाँ, नहीं पड़ रही। ओ ठटरी। ओ ठटरी, सुना नहीं पड़ रही। कब से चिल्ला रही? का होगा का? ओ मेरी चीजें वास्ते कहाँ है? पैसा कहाँ है? हे में चांदी के कानन के गए थे, उ का और हार कहाँ है? 9 लखा मोरे, जल्दी बता, फटाफट। मोय का पतो? अरे, जब तो 100 को ध्यान नहीं है, तो का ध्यान है? जो बता। कबे दो, कबे दो? कबे दो? मैं बताऊं कबे दो? बता जल्दी कहाँ है? 100 को कहाँ वो सामान कहाँ पूरो? मैंने कबे उठाओ तो कहाँ ते मोय ऊपर लगाई भड़े आई। अच्छा, तो का बैग खा गओ का सबरो सामान? अब दूसरे आओ तो इन्ने घर में बे उठा ले। अब दूसरे तो आओ मोरे खसम, नहीं? अब आओ तो इन्ने। हाँ, आओ तो इन्ने तोरे घर, जन बाहर, जन के खाई जगाने राखे। को? लो। तेन हम यही पे कर ला, डंकनी नांगन। नहीं, नहीं, तू ज्यादा ना करे, तो मैंने ऐसा ढसो कि तैं जाने सारे। ठीक है? मोय लगाई भड़े आई। ठटरी का उनके? आओ। ते बेच आई हुज्जे कम। हाँ, मैं ये बेच, मैं ये ढकोसा चाट है ये रोज के पग्गा। हाँ। हाँ। अब गप जा, कबे पी जा, कबे पी जा? रात के मैं पिए तो, मोरे बाप पिए तो नहीं। मैं दारू पिए तो। हाँ, हाँ, ते तो इमरत पी के आओ तो घरे। तो चला रहा हूँ। ते जब लो पैसा ना दे, नहीं जाने, ले। कौन नहीं जाने? ते तो पैसा ही उठा। तोरी मोची ये तो जा रहा है, तो से नहीं जा रहा जो बता। जे के ना जे? हम नहीं जाए। ठटरी जा रहा के नहीं जा रहा? ताले के नहीं बता ले जो बता, हैं? नहीं बता रहा, हैं? जो बता। हैं? दे, बता। दे कबे है? हैं? तो नहीं दे, हैं? तो नहीं दे कितनी? ते मोआना टंकनी नांगन। ते ठटरी, तो कौन मारे सन? सुधर नहीं आ रहा, जा बाबा भज्जी हैं, बुला उन्हें जब ही रहते अक्कड़ में ठिकाना तू। बुला ले। बुला रही ठटरी, ठटरी जी बन जा रहे तोरी। मैं देखा था भाई। हाँ, बुला ले। हाँ, बुला कौन है रही। तो बाप मत आई बड़ी अरे, आई। देख मोरे बाप इतने अब अच्छे से देखो नहीं, अब देखिए थे। देख लो मैंने तो ब्याह में। हाँ, ब्याह में ऐसे के देखो तो गोड़े बाप पूजे थे। अब जितना पीठ पूजे ना, उतना चलत तोरी अक्कल ठिकाने। तो बाप मोई पीठ पूजे। नकटा ज्यादा ना कर, मैं बताऊँ तो भाई। बुला ले, कौन बाप? हाँ, बुला बुला। दो, बाप ये बुला रहे, रुक जा। हेलो, हाँ बच्चा। बे आ जाए सो काखन तो पे घाले दे, ला बुला ले। अरे तो पे घाल दे जो कही कि दद्दा लवा ले और इते आ जा। आओ। अरे ई ठटरी की, ठटरी से हमने बंधवा दई ना तो हम देखई दाबी ये। हम नहीं जाने कछु नहीं, हम बहुत ही परेशान है, ते तो इते या घरे बस लवा के दद्दा हम। हाँ ठीक है, आ जल्दी। देखा थे अब तो ही। ये तई बैठी ठटरी, इधर से भाग ना जाइए बिल्कुल। आओ काखन तो पे घाले दे, बुला ले। तोप से बेहतर घाले ते रुक तो जाता ना। हाँ बैठे हैं तो बाप से काखन डरा। हम देखा ही तो है। उतई ना पसरो रहो ना तो मैं देखा। उतई उकला रहो तो पसरे पसरे। बहुत देखी। बहुत देखी? अबे मोरे जैसी नोई देखी, मैं दिखाऊँ तो आज, रुक जा। कि देख मस्ती चढ़ी, कि देख चढ़ो गर्राट। मैं दिखा रहा तो आ जाई, देखा।